चल तो जल्दी चल, खातू पाले ल जाबो। उहूं, मैं नी जांव ना जी, एकदम घाम में कचपचाथे। कमाबे नहीं त कइसे बनही रे छुछू मुंह के? चल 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 तो, नाटक झन कर। उहूं, नहीं ना जी, एकदम मोर मजबूरी ल समझे कर ना। ते नी जाबे त तोर बाबू जाही रे, गल्लारा नहीं तो। जब प्यार से बोलत हों त समझ नी आवत हे। ते अइसने मोर दाई बाबू ल उपरथस ना त मोर मइता भोगाथे। तोर मइता भोगाय या कहीं भोगाय, तोला खातू पाले ला जाय ल लगिच हे। आज तोला खातू पाले ला लेगे से कोई नी रोक सके। आय ना जी। अच्छा रे, लइका लोग बरोबर कलरत हस, पगली नहीं तो। मैं नी जांव। ते का, तोर बबा घलोक जाही, एक सोटा पड़ही ते सब समझ आ जाही तोला। ते फेर मोर बबा ल उपटे, मैं मोर बबा के बारे में उल्टा सीधा नी सुन सकों। मैं मोर बबा से अब्बड़ प्यार करथों। त ओकरे संग बिहाव कर नी लेते रे, मोर बर काबर आय हस? चुप पगला नहीं तो, कुछ भी बोलथस। तिही ह त किथस रे, अपन बबा ले अब्बड़ प्यार करथों किके। अरे बबा संग प्यार करथों तेन अलग प्यार हरे जी, अउ तोर संग करथों तेन अलग प्यार हरे मोर पगलू। आहा, भारी प्यार गा। मैं जानत हों रे छोरी, ते अतना प्यार से बात काबर करत हस ते। लगथे मोर बात ह मोर जानू के दिल में लग गे तइसे लगथे। अब मोला घामे घाम काम करे ला नइ लगे। काय बुड़ुर बुड़ुर करथस रे? चल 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 तो, लेट होवत हे, घाम होही तहां नाटक करबे। नहीं ना जी, प्लीज, मोर फीलिंग ला समझे कर ना। आज तोर कहीं इलिंग फीलिंग ला नी समझों। चल मतलब चल। आय ना जी, मैं नी जांव किथों त समझस नहीं। तोला अतना बेर के बोलत हों त समझ नी आथे ना, एकाध सोटा पड़ही तब समझ आही तोला। देख सुन आय जी, मैं ह ना तोर बर मस्त भूंजी मछरी ला रांध के रखत हों आय, ते मस्त खातू पाल के आबे, तहाने ताते तात खाबे जी। वाह रे जांगर चोट्टी नहीं तो, कोई तोर से सीखे लुढ़ारे बर। अउ का जी, मस्त काम करके आबे, अउ तोर बर ताते तात रांध के रखहूं। आज तोर कहीं दाल नी गले रे मोर छोनो मोनो, तोला तो आज हमर खेत के मेड़ ला देखा के रिहूं। जा तो देख मोर सब्बो बहिनी मन ला, कोनो काम नी करे, उकरे किस्मत बढ़िया हे, मने बइठे बइठे खात हे। तभे तो भैंसी बरोबर रोट रोट हे तोर सब्बो बहिनी मन हा। वइसे उखर किस्मत ला अच्छा हे किथस ना, लेकिन ते गलत सोचत हस, बल्कि तोर किस्मत अच्छा हे जेन ते किसान घर बिहाव करके आय हस। हाँ, बात तो सही कहत हस, लेकिन मोला खेत में काम करे के मन नी लगे जी। समझ रहे हो? अरे, ते एक बार खेत तो चल सही, तब तोला समझ आही। हाँ, लेग के दंदराबे, मैं जानत हों तोर चाल ला। अरे, नहीं दंदरांव रे पगली, चल तोला खेत में बैठार के खवाहूं। मैं नहीं जांव। अरे चल कहत हों त समझ नी आथे का? अब मोर दिमाग खराब हो जाही। लगथे अब मोला नाटक करे ला लगही तइसे लगथे गा, अइसन में दाल ह नी गलत हे। चल मैं जावत हों, ते रापा कुदारी अउ धमेला ला धर के जल्दी आ। रुक, अब देख मोर कमाल ला। आ दाई ओ, मोर मुड़ी कइसन पिरावत हे। आ, ओहो, कइसन मोर मुड़ी पिरावत हे ददा। कइसे, कइसे, कइसे करथस रे चंदा? कोन जन जी, मोर मुड़ी अब्बड़ पिरावत हे। आ, एकदम दरद देथे जी। का होगे भाई पाको, भौजी कइसन रोवत हे गा? कोन जन यार, अभी तो बने रहिसे, कोन जन का होगे त एकदम मुड़ पिरावत हे कि कहत हे। आहा, आ ददा, कइसन मोर मुड़ ह पिरात हे। अरे पगला, अभी कतना घाम हे, 50 से 55 डिग्री हे, भौजी बर एक ठो कूलर ला नी ले लेते। अरे कूलर हे, सब हे गा, हमर घर तो ठंडा बोलथे यार, लेकिन का होगे ते समझ नी आथे भाई। भौजी, ए भौजी, अब्बड़ पिरावत हे का वो? आ ददा, हाँ गुड्डू, एकदम पिरावत हे। एकदम हीटे परत हे चंदा। हाँ जी, एकदम कइसे लागत हे? अरे टट्टी बाम ला लगा रे। कोन गुरुजी पढ़ाय तोला बे? साले ओला टट्टी बाम नहीं कहे रे, ओला झंडू बाम किथे रे। हाँ हाँ, उही ला लगा ना, हमर दाई के मुड़ी पिराथे ना, त मैं उही लगाथों। आहा, झन लगाव दादा, एकदम चुनमुनाथे। तभे तो माढ़ही रे पगली, एक कनी भर चुनमुनाही, कतेक चुनमुनाही। हाँ भौजी, बने कहाथस, एक कनी चुनमुनाही, तहन नी चुनमुनाए। हमर दाई ला चुनमुनाबे नी करे भौजी, तोला कहाँ चुनमुनाही? नहीं दादा, एक दिन लगा परे रहों, एकदम चुनमुनाए, नहीं लगाओं मैं हा। अरे पगला हो, ये नाटक करत हे, एखर मुड़ी उड़ी कुछु नी पिरात हे। आज खातू पाले ल जाना हे, ते लेगहूँ केहों ना, त नाटक करत मुड़ी पिरात कहिके। मैं तुमन ला डॉक्टर ला बुला के लाव केहों नी, त हव लानत हन केहों, अउ ये दे डॉक्टर आगे केहों, तहने कइसे करथे देखथन। तेखर ले अइसे करो ना भाई, एक कनी डॉक्टर ला बुला के ला दो ना यार। हाँ हाँ, ए भौजी, ते आँखी ल मुन के सोए रहा। अरे नहीं लागे गुड्डू डॉक्टर उक्टर ला बुलाए बर, ए मार देही गर्मी सेती हरे मुड़ी पिराते ना। देख भाई पाको, मैं डॉक्टर बने के नाटक करत हों। हाँ, मैं डॉक्टर हरों, कोन ला सूजी देना है? यहाँ भैंसा सूजी ला हों आज सूजी दे बर। हाँ, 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 नहीं दादा, नहीं, मोर मुड़ी उड़ी नहीं पिरात हे। मोला सूजी उजी मत देहू। त तिही ह तभी कहात हे, मोर मुड़ी एकदम पिरात हे, हीटर परत हे कहिके। नहीं, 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 नहीं पिरात हे, माढ़ गे, माढ़ गे अब। चल त खातू पाले ल जाबो, तोर मुड़ी पिरात रहिस तेन माढ़ तो गे। गए रे, आज तो मोर कहीं दाल नी गलिस। चल रे भई, जाबो, कइसे करबो?